ले बेटा, इब तो राजी हो गया होगा, हैं? हाँ माँ। तेरे मनपसंद ब्याह हो गया, तेरे घर में ब्याह हो गया। तेरे न्यू चिंता थी ना, अक माँ, उसके कोए कोन्या आगे पाछे। इब देख ले बेटी, आड़े फेरे करवा दिए हैं, अर माँ की जगह मैं मिलगी हूँ, वा छोटी भाण की जगह मिलगी, अर यो देख ले, सारा परिवार मिल गया तन्ने। हाँ माँ, सही कहो हो। माँ, ना कह दियो कि यो भाई सै, बता दियो जीजा लागू सूं। अरे, देख के है? जीजा, मन्ने सारी बता रखी है, अक कौन जीजा है, अर कौन जीजा की भाण है, अर कौन मेरी भाण है, अर कौन मेरी माँ है। मेरी बात सुण, ना बेरा पट्टैगा तो आड़े ही रहेगी, सारी बातां में तो लिकड़ जाएगी। हाँ, या बात तो ठीक कहो माँ, पर रसमुन्ने कर ल्यो जो करणे हैं ब्याह आळे, घणी चीज रह रही सै। हाँ बेटा, सारे रसमुन्ने करांगे। ये फिलहाल तो बेबे भीतर ले जाओ तेरी भाभी ने। और के मौसी, ब्याह भी निपट गया, इब नू कर, म्हारी भी तैयारी कर दे, हम भी लेट होवां, कई दिन हो गया आए। ओ जीजी, इबे तो वा बात सै, ब्याह होया ए होया है, इबे तो बहुत सारी रस्म रह रही है, तो इबे रुको ना, एक दो दिन बाद चले जाइयो। कोई बात कोनी भाभी, अगर उरा के काम रह रहे ना बाकी, तो थम रह जाओ ना अड़ै, हम दोनों भाण भाई चले जावांगे, वो घर भी तो संभालना जरूरी है ना। हाँ तो चली जाइए, बांधा जूड़ी करूंगी, आराम तै भेजूंगी बेटी तन्ने, इसा के तक जमान रही है। ए मौसी, जो भी बांधा जूड़ी करनी है ना, मेरी भाभी नै आड़े छोड़ के जाऊँ हूँ, इससे तो दे दियो। ठीक सै। अच्छा भाभी, चल भीतर आ जा। चलो। भाई। पैर पूर तो छू लो माँ के, के बात है? कोई बात ना। ए बेटी, भीतर आऊं मैं, चल, चल, भीतर आऊं। अरे भाई, तू भी माला ना काढ़ ले। अरे टेंट ने, अर एक बार मेरे गेल आ, उनका हिसाब किताब करवा देगा लाइट का ना। चल माँ। चल। माँ, रुक जाओ, तो टेंट वाला काम तो मैं कर दूंगा ना, तो यो कहेगा फिर, ना टेंट, मेरा ब्याह में टेंट मन्ने पाड़े। और रिश्तेदार तो रहण दे, देख हाथ जोड़े हैं, हम तो आप निमटा लेंगे ना, सारी उम्र का उलाहना हो जाएगा, तू नहीं काबू में आओगा म्हारे। आंते न्यू कहेगा, दो पैग मारते, तेरे ब्याह में संजय सारा काम मन्ने निमटाया। ओ बाबा, तू रहण दे। अरे कुत्ते, बटेऊ सै, न्यू ना कहा करते। ए माँ, कह लेण दे, कोई बात कोनी, इसके दिन सै, अर कोई दिन पाछे इसके दिन खत्म होण आळे हैं। क्यों, आज यो फंदा में अलझ लिया सै। जाके लत्ते बदल ले। अच्छा माँ। ले बेटा, मैं भी करवा दूं, ये ठाठ हो लेंगे। यो कर लो, इसने के करवा? हाँ, परवाह करवाणा है यो। हाँ। क्या खातर रुक्का मुक्का हो रहा है तू? के बात होगी बे? उन्हें आ जाण दे पहला, उससे तो बात करनी सै। के बात करनी है भाई? पूरा ब्याह हो गया, देखण लाग रहा हूँ बेबे मैं, के करण ला रही, के ना करण ला रही वा। दिमाग नाम की चीज कोना के तेरा में, दूसरे घर ना आके न्यू जुलूस कोना काढ्या करे। अर एक बात और बता दूं, इसकी आड़े इस घर में बेइज्जती हो ना, वा बेइज्जती भी अपनी ही है, बिराणी कोना या, अपनी है। मन्ने बेरा सै, उसकी बेइज्जती हो तो अपनी। आ जा। चुप रह जा छोरा। के हो गया जीजी? के सांग बना रखा है यो? हैं? के सांग? एक तो खुद का घर में फेरे करवा ली उसने, के सांग सै यो? जो भी बात कदे होए क्या आज तक किसी का फेरे? ये चीज नहीं, नहीं, चीज थारे घर में होण लाग रही सै। के चाहो थम? तो म्हारे घर में होए ना, किसी और का घर में कोनी होए ना। और जब अगली के माँ बाप ही कोनी, पीहर ही कोनी, तो कितने फेरे करवा दो, के मैटर करे है? अच्छा, दिक्कत तेरा कोनी, दिक्कत तो मेरा सै। मेरा परिवार ना होगी, मेरा गाम राम ना होगी, के कहेंगे लोग? मेरी बेइज्जती करेंगे। बताइयो जीजी, एक बात बता मन्ने, गाम राम आके आड़े देखेगा फेरे कित होए हैं? हैं? अच्छा, गाम राम इतना भाईचारा ना है जितना तू गुणगान गाण लाग रहा है। और चुप रह जा, जो भी बात करनी घर ना चाल के कर ले, जुलूस काढण की कोई जरूरत ना है। और बेइज्जती करण ने तो अगले ने थारी इज्जत ना करियो, थारी मान ना करियो, थारी बूझ ना करियो, तो भी सारे काम आगा पूछण लाग रहे हैं, बटेऊ की है, फिर भी जुलूस काढण पे उतर रहा है। इज्जत ना होंदी, सुनी तन्ने इस चीज का बेरा है। ठीक सै, एक बरात जावै अगले घरां जावै, उसमें न्यारा है। बरात में दारू पीणी थी, ऐश करणी थी, वो एक पेटी उदे देंगे। वो मेरा काम समझना, के करना था, के ना करना था। तो भाई, अगली का अपना बैग ठा। तो किसका बरात? चल उठ। मैं तो ना जाऊं। जिंदगी में नहीं आना है दोबारा। मैं तो ना जाऊं। इसे का आएगा खानदान है। चल, आके ना, आके ना। नू कुकर चला जा। तू आराम तै रह ले आड़े, जो भी काम रहे, काम पूरे करवा ले, मैं लेके जाऊं इसने। इब तो उठ नू कह थे कि ना जावे, रह जा उरे, फिर झूठा दिखावा करती है यो, अच्छा बनने का। सुधरे नू। चल, आके ना। बेबे, तुम रुक जा। नू कुकर चले जा, इस दाव बात कर ले पहला आराम तै। बात करण में मन्ने गलती के कर दी? थमने ना आणा था ब्याह में, टाल कर दो, और आके नगर म्हारी इज्जत काढनी थी तो। गलती तो मेरे को होगी, मेरे को होगी गलती। उरा आ गया इनका ब्याह में, इसा बेरा कोन था, इसा खानदान सै यो, उरा घर के घर में फेरे करेंगे। पागल हो रहे हो के? किसने सुनाओ हो? तन्ने, तेरी माँ ने, तेरी भाभी ने, तेरा भाई ने, पूरा कुणबा ने सुनाऊं सूं मैं। हे भगवान, यो छोरा चुप नहीं रहवै। इसा बेहुदा आदमी मैंने धरती पर पहली बार तू देख्या है। एक तो घर तै रपिये लगावै और फिर बेहुदापण कुहावै। थम चले जाओ। घर तै लासी घालै, फूड़ कुहावै, वा बात कर दी तन्ने भाई। कहण लागी, "जीजी बस होली, चले जाओ उरा तै बस, मैं कुछ ना चाहती उरा। मैं और मेरे घर क्यां की बेइज्जती ना करवाणा चाहती। उनने ना सुणी, तन्ने ना सुणी ना, वे के सोचेंगे कि थम झूठा दिखावा करो उनका आगे आच्छा बणन का।" बेइज्जती कोना होती के, जिसा भला दिखण लाग रहा है, इसा सै कोना तू। चप्पल लेके खाल तार ल्यूंगा, कड़ कड़ में बोलै सै, चले जाओ आड़े तै। बैठी हूँ मैं, थारी हिम्मत कोनी तेज आवाज में बोलने की। हाँ, तो घरां बैठी है, घरां बैठी रह। भाभी। नहीं बना दूंगा। तू ही चुप हो जा, मैं लेके जाण लाग रही हूँ इसने, और तू आव उस दिन मेरे धोरै फोन कर दिए, मैं लेण आ जाऊंगी तन्ने। ठीक सै। हाँ सुनीता, चल, चल नहीं। हाँ, चल भाई, चल। मन्ने एक मिनट भी आड़े। यो के कोई जाणा होया जीजी, तिलक करवा न बात न। भाभी, तू रुक जा आड़े, मैं लेके जाऊँ इसने, और भीतर खामखा लेके जाऊंगी तो इसका मुंह में तै किमे लिकड़ जाएगी और बात का बतंगड़ बन जाएगा। ठीक सै, ध्यान राखियो इनका, और ध्यान राखियो उठे किसे ने बेरा ना लागे, जो बात हुई उरे मैं संभाल लूंगी। कोई बात ना, तू चिंता ना करे, ऐसा कोई काम ना करूँ मैं, ठीक सै ना? ठीक सै। ध्यान राखिए तू। हाँ। कर्मां का ही धणी मिल रहा मन्ने भी। मन्ने माँ उठे मेरी इज्जत बिगाड़ दे। कोई ना देखता लुगाई की इज्जत भी हो अर बेइज्जती भी हो है। कोई मतलब ही कोनी उसने। के कहूंगी घर क्यां ने? तमन्ना। हाँ माँ। चाय पाणी पी ली बेटी? हाँ, पी ली। चल ठीक सै बेटी, मैं तो सिर्फ एक काम करण आई थी। बताओ। पहले तो या गुट्ठी पहर, मुंह दिखाई सै या। अच्छा, आपने दी है? हाँ, हमने दी है। सुथरी है माँ। अरे एक बात और, या गुट्ठी गुट्ठी नहीं, सारी टूम, ठेकरी, घर, धरती, सब किमे तेरा ए सै। मेरा तो यो एक बेटा है, उसके एक बेटे का तू एक बहू, सारा सब किमे तेरा है। बेटी, वा घर बार की कर दी। मैं तो न्यू चाहूँ हूँ, अपना घर बार संभाल ले और मन्ने मुक्ति दे दे। माँ, मुक्ति की बात इसी है, अलमारी की चाबी आप ही रखोगा, धरा ढका आप ही करोगा। मैं तो बस घर का काम कर लूंगी, वो ही बहुत सै। बेटी, या तो परंपरा है। जब मैं ब्याहली आई, जब मेरी सासू ने ताली कुंजी मेरे ती दे दी, इब तू ब्याहली आई, तो मैं तन्ने दे दूंगी। मैं कौन सा छाती पर धर के ले जाऊंगी और वह कौन सा धर के लेगी? तो अपना संभाल के और देखा के अच्छी बहू बन के दिखावा है। इतनी अच्छी बहू बनूंगी माँ, उतनी तो आपने उम्मीद भी ना करी होगी। बस, या ए उम्मीद पर खरी उतर जाइए, मन्ने और कुछ नहीं चाहिए। जब तू ब्याह ना होया था ना, जब तू न्यू रहा करती, ए कद ब्याह होगा, ए कद ब्याह होगा, अरे ब्याह हो गया ना, इब जाकर थोड़ा हम मन पर तो बोझ हा उतरया है। चलो, मैं तो फ्री होई, इब तो मैं गंगा जी नहा आऊँ एक बै छोरे ने लेकर, बस। नहा आइयो माँ, अर रही बात मेरी, तो सिंदूर, मंगलसूत्र और अदब, तीनों बातां का मन्ने अच्छी ढाल बेरा है। बेटी, सिंदूर और मंगलसूत्र अपने आदमी की उम्र लंबी करण के है, और अदब घर की इज्जत डाटण का। किसे ने न्यू नी बेरा पटना चाहिए अक इनके घर में के हो रहा है। लुगाई चाहवे ना, तो सुई तै महल खड़े कर दे, और जब नहीं चाहवे, तो मलियामेट भी कर सके है। हाँ माँ, सारी बातां का बेरा है मन्ने, आप चिंता मत ना करो, मैं अच्छी तरह संभाल लूंगी सबकी। अच्छा, न्यू कर, घणी आण होगी बात करते, कपड़े बदल ले और अपने पहला नहा धो ले और फिर कपड़े बदल ले। देख्या, कितनी आसानी तै अपना ब्याह हो गया। तू खामखा ही डरया करती, संजय, कदे अपना ब्याह कोनी होवे, कदे न्यू कोनी होवे। अरे तेरे दिमाग में नेगेटिव चीज भरी थी अर मेरे में पॉजिटिव। मन्ने बेरा था अक सारी चीज ठीक हो जाएंगी टाइम पे। अरे परमात्मा पे भरोसा हो ना, तो वो भी अपने फैसले तै बाहर कोनी जावे। इतना बड्डा भाषण दे दिया, मन्ने के बेरा था घर क्यां का, मन्ने तो डर लागेगा। मेरे सवाल जवाब, डरना सब जायज था। हाँ, तेरा तो जायज था, अर मैं तन्ने समझाया करता एक एक घंटे तई, अक तमन्ना सब कुछ ठीक हो, जब तो तन्ने मेरी ना मानी, ईब तो मानेगी। मानगी, सारी बात मानगी। इब आप मन्ने एक बात बताओ। हाँ। आपका जीजा की बेबे की इस घर में घणी चाले है ना किमे? ना, इसी तो कोई बात कोनी। बेरा ना मन्ने लाग गया, जणो तो सारे फैसले उनके ही हो, के करना है, के नहीं करना। अरे ऐसा कुछ कोन्या, क्योंकि इब तन्ने बेरा है, भाई घर का दामाद सै। अरे भाई ब्याह शादी में, वाणे टेला में, बटेऊआं की पूछ होया ए करे। इस मारे मेरी माँ भी और हम भी हर एक काम उनते पूछ के करे हैं। तन्ने बेरा है ना, अगर जब बटेऊ रूस जा तो दिक्कत हो जाया करे। चलो ब्याह वाली बात तो थारी मान ली कि रूस जावे अर ना आवे तो बेइज्जती हो जा, या फिर धरा ढका वो ही करा थे। अर इब भी माँ कह रही थी थमने किते घूमण जाणा है तो उनकने पूछ लियो, वे भी चले जावेंगे गेल्या। बता गेल्या के करेंगे अपने? हाँ तो माँ ठीक कहवै थी, अर अपने तै तो बड्डे हैं, अर आपां बाहर जावांगे, के बेरा के दिक्कत हो जा, अर गेल्यां रहेंगे तो संभाल लेंगे सारी चीजां ने। अच्छा, आप ही पागल हाँ, बालक हाँ। फिर भी उनने देखे तो आपां बालक हैं। मन्ने ये चीज बस घणी सी अच्छी ना लागी। अपने ब्याह कर राख्या उनका, अपना घर आ रहो, मेरा घर में दखलअंदाजी करण की कोई जरूरत ना है। तू स्याणी खामखाई गलत सोचण लाग रही है। जीजा दिल का साफ सै, इसी कोई बात कोनी। तो मैं नू थोड़ी कहूँ हूँ कि वे गलत सै, मैं तो नू कहूँ, मन्ने थोड़ा अजीब सा लाग गया यो। अरे तन्ने खामखाई अजीब लाग रहा है। अब उसका के नाम लिया, इस घर का बटेऊ होने के नाते म्हारा फर्ज भी बणै है कि उसके हर एक फैसले में उसका साथ दें। ये दो जोड़े हाथ, मेरे तै गलती होगी, मन्ने सवाल जवाब कर लिए, मन्ने माफ कर दे। ठीक है, माफ कर दी। अरे ब्याह होया है अपना, तन्ने मूड फ्रेश रखना चाहिए, अच्छी अच्छी रोमांटिक बात करनी चाहिए। तू के पचड़े में बड़ गई यार, हैं? गर्लफ्रेंड थी मैं पहले। हाँ तो गर्लफ्रेंड थी, मन्ने बेरा तो है। हाँ, और एक ढाल नू सोचो यार, सज संवर के बैठी रहोगी, मेरे तै ना हो ये यार। ये माड़ा देख, जो सोणो है अगर वो तो करने पड़ेंगे ना। हैं? मैं तो न्यू सोचूं था कि मैं ब्याह करके ल्याऊंगा, तू बेड पे बैठेगी, मैं अपने हाथां तै तेरा घूंघट ठाऊंगा, फिर तेरा मुंह देखूंगा। गिफ्ट। तो गिफ्ट भी दे देता मैं, देख उधर रखा, देख। एक मुंह दिखाने का करे तन्ने रस्म करी वा, हैं? अर्जु। हाँ माँ। वो तेरी नणंद अर बटेऊ गए के? हाँ गए। आए, बता के तो जा वरन, न्यू कुण जाया करे? वो माँ चले गए, किमे काम होगा। फिर काम हो गया, न्यू देख, मैं तो निमटी हूँ बाण, के करूँ, मन्ने एक पाँ मेरा भीतर है, एक बाहर है। तो कोई बात कोनी माँ, तू इतनी भड़क क्यां तै ले है? बात क्यों ना, म्हारा एक बटेऊ, और वो इस तरियां चला गया कि टिक्का करूँ है, मान सम्मान दूँ है, न्यू वो छोरी चली गई, के कहेगी घरां जाके? ए माँ, वे किमे कोनी कहवैं, वो मेरी नणद ने थोड़ा अर्जेंट काम था, तन्ने बेरा ड्यूटी करा है, कै दिन की टाल करती। अरे इसे चक्कर में कुछ काम आ गया, वो आपके भाई ने लेके गई। ये मैं तो न्यू कहूँ थी, बहू धोरै अच्छी तरियां मान मून करवाऊँ है, बटेऊ का आदर मान होया करे, ब्याह शादियां में देख्या करे ये चीज। हूँ कोई किसे का आगे ना बैठता, बावली बेटी। ओहो माँ, किमे बात कोन्या, इब का कोई आवे, फिर करवा दी, के बात होगी? हाँ, फिर आओगा तो फिर तो करनी सै। इब चला जाता तो मेरी भी आत्मा खुश हो जाए। क्यां तै लाग रही लत्यां के, सूख लेण दे ना। कोई ना, मन्ने दे दिए तो, मैं जाऊं जब मेरी माँ ने कर दी। तन्ने तो दे दूंगी, तेरे ते दे दूंगी बटेऊ के नाम के, तेरी नणंद के नाम के। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, हाँ? अपना दो चार भी अपने जो सिमाने सिमूने हैं ना तन्ने, अपने दो चार सूट सिमा ले, न्यू है, सिमा के धर ले, जाना पड़े जिब अपना चली जाइए। हाँ, ठीक सै। हैं? सिलवा लूंगी सूट भी, और जान की भी बात इसी, माँ कहता मैं एकली चली जाऊंगी, और कब भाई ने भेज दिए, उन्हें ना बुलाइए तू। ये कोन्या बुलाती, इब ती तन्ने कह थी, अगर दोबारा आवे जब टिक्का कर दिए, मान दे दिए, अरे बाप ने कहा है, उसने ना बुलाइए। कोई ना माँ, तन्ने बेरा उनकी आदत का, बार बार आओगे, खर्चा भी लागेगा, फिर वे न्यू मन्ने और क्यां का बेरा हो ना बेरा हो, मन्ने न्यू बेरा है, तेरा फिलहाल कड़ में दर्द हो रहा है, तन्ने सारी रात होगी मसकोड़े मारती ने, चाल कर डॉक्टर का सुआ लगवा ले। सुआ कोनी लगवाऊं माँ, चाल तू दर्द आली गोली दे दी, बस वाए भतेरी मन्ने। बता, क्यूकर दर्द न ले हांडी जा है। भाभी, आगी के? मैं ना किते जा थोड़ी रही थी, आड़े ही थी। अच्छा, मैंने सोची तू आवे इतना, मखा बर्तन बर्तन साफ कर दूं, नू फिर अपने काम कर लिए रसोई का, के बनाना के ना बनाना। क्यों बेबे, खंडेरण का ही शौक था के? मन्ने समेटेगा कौन? हाँ, मैं कर दूंगी साफ। हाँ, तो कर रही है, टुक्का पड़न लाग रही आड़े। टुक्का पड़न लाग रही है? बेबे, बेरा है मन्ने के लागे है। हाँ? थारे दाने खत्म हो जाए उड़ै आके, और दोनों धणी बीर आड़ै आके ठे बैठो। और फिर म्हारे खत्म होंदे दिखे, जब फेर भाग जाओ। इसी तो कोई बात कोनी भाभी, तू ये बात क्यों कहवै है? कोई गलती होगी के म्हारे पे? और के, तन्ने ना दिखे, जमा ए मासूम बन रही है बेबे तू तो। आड़े टिक्की, बिंदी, लिपस्टिक, सारी चीज लगाए हांडे है। बहू है कि छोरी है? भाभी, मैं ब्याही थ्याही हूँ, किसी बात करे है? हाँ, तो ब्याही थ्याही है तो अपना घर आ रहो, आड़े क्यों? हाँ, तो उरे ब्याह में आ रही थी, इस मारी रुक रही हूँ। के बात होगी, भी लेना देना? बेरा ना थारे किमे घणे ब्याह होवे हैं के, रिश्तेदारी सारी गाम में है के, कोई दूर दूर कोनी के, जो तीसरे दिन ब्याह हो जाए, आड़े आके बैठ जाओ दोनों धणी बीर। बेशरम हो रे जमा, शर्म कोनी आंदी? भाभी, तन्ने तो आई ने भी घणे दिन ना होए, भी पहले बेरा लाग गया। बेरा लाग रहा, दिखण लाग रही, मेरी फुट्टी थोड़ी पड़ी है थारी ढाल। पर पुर किमे ना बेबे, अपना झोला झंडी ठा और निकल ले आड़े ते। मैं और बेइज्जती करूँ, उससे पहले निकल जा। पर भाभी, हमने यो तेरा पीहर भी बणाया है, सासरा भी, तो मेरा तो नू देखना, तू माँ तो शान थोड़ी कर दिया, बना दिया तो। कोई ना कोई तो आनी थी, मैं नहीं तो कोई और। बननी तो थी कोई ना कोई। अरे मैं एक यो देख, सारे दिन पै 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 राखै सै। तो भाभी, जे कोई और आवा तो नू थोड़ी ना करती। नोए करती, थारे लखणां का अनुसार करे है, जो किमे करे है वो। ठीक सै भाभी, ना देख के सुहांदी तो कोई बात कोना, फिर नू बड़ी बड़ी बात ना मारे, अक दाणे कोना, और किमे कोना। हम तो नू लाडां में रहे थे कि नई भाभी आई है, परिवार उसके कोना, नया परिवार देखेगी तो कुछ सीखेगी, समझेगी, राजी रहेगी। हम तो बोलण का मौका ही ना दिया। परिवार चाहिए था, छाती ठोकण नै माणस ना, थम तो छाती पा के बैठ गए जमा। परिवार में माणस होया करे, जानवर कोनी। तो कोन्या चाहिए, हम तीन हां, हम बहुत सां, बस, हमने किसी और की जरूरत ही कोनी। वे तीन भी तो मेरे ही हैं। फिर मेरे के हैं? मैं तो ना कहंदी या बात की तेरा परिवार कोन्या। हाँ तो तू ना अपना बनाण नै हो रही है, कसम भी खोसेगी के मेरा इबे? भाभी, वो मेरा भाई सै। हाँ तो भाई था, इब बाद में मेरा खसम बन गया। तो मैं, अरे, खसम की कहूँ? मेरे हिसाब तै चालेगा। भाई भुइयां नै भूल जा सब क्याहें नै। ठीक सै भाभी। चली गई मुंह बना के ना, इबे बर्तन भांडे आड़े मैं करे जाओ। आरजू, मैं न्यू कहूँ थी बेटी, अक वो हाँ माँ, के कहती? के होया? बैग क्यां ठा री है? जाऊँ हूँ सासरै अपणे। तो पागल, थोड़ी हाण पहले किमे कह थी, न्यू कह थी, मन तै सूट साट सिमा लिए अपणे। ना माँ, मन्ने सूटां की जरूरत कोन्या। फिर यो इब जाण का के मतलब होया? भाई है 10-15 दिन, बहू इतना काम धंधा ना लाग लेती ना, इतना बेटी। बस तू अपना ध्यान राखिए माँ, और मेरी भड़क लेण की तन्ने जरूरत ना है, मैं ठीक सूं। हाँ, तो ध्यान के राखणा है? अरे वा नई नई आई है, उन्नै काम बताइए, काम समझाइए, अपने तरीके तै बताइए, उसनै थोड़ी ना बेरा है घर में, मैं थोड़ी ना गैल गैल हांडूंगी। मन्ने भाभी तै किमे बताण की जरूरत कोनी माँ, वा बहुत समझदार है, उसनै सब क्याहें का ज्ञान है। पर मैं तन्ने नू कहूँ, देख, अगर वा किमे कह दे ना या फिर उस पर कोई काम ना बणे, तो तू कुछ ना कहिए, आगे आगे काम कर लिए, इसे में भलाई है सारां की। तो बेटी में और बहू में फर्क हो है, फर्क यो ना होता, वो दोनों एक घर की हो हैं। पर बेटी है ना, बार नै, त्योहार नै, कोई बाणा, ठेला, इस टाइम पर डटण आवै है ना, तो बेटियां नै बेचारियां नै कड़ै टाइम है और कुण आण दे है। सही। इब तेरा आपै भतेरा काम है। इब तो आई हुई, मैं न्यू सोचूं थी दो चार दिन और डट जावै, मेरा भी जी थोड़ा सा न्यू रहवै, और तन्नै तो बेरा है। मैं जितनी डटणी थी ना, उतनी डट ली। अरे आगे हो सकै तो मेरे पे ना आया जावै रे बार बार, ते ना तो मेरी हिम्मत अर ना मैं आगे आऊँ। कह्या करै ना माँ, अक बेटी का तो ब्याह पाछै सासरा ए होवै, अर मैं भूल गई थी या बात। मैं न्यू सोच्या करती कि मेरा पीहर आज भी उसा ए है जिसा ब्याह तै पहल्यां था। पर इब न्यू एहसास होण लग गया कि ब्याह पाछै बेटी का पीहर बात हुई है के? ना, किमे बात कोनी हुई। फिर? बस मैं तो तू इसी बात क्यों कहवै है? किमे संजय नै कही है के? ना, ना, किमे कोनी कही। बहू नै? किसे नै किमे कोनी कही माँ, इब तू न्यू बता। तो इसी लंबी लंबी बात क्यों करे है तू? बस न्यू ही करूँ मैं तो। वो थोड़ा जी कर गया था आज बड़ी बड़ी बात करने का। अच्छा, बड़ी होगी मेरी बेटी। हाँ। अच्छा, फिर चल है ना, तो फिर वार ना करे, बस का भी टाइम हो रहा है। हाँ। और संजय तै मैं कह दूँ। मैं आपे चली जाऊंगी माँ। छोड़ आओगा? ना, तू भाई नै दुखी ना करै, मैं एकली चली जाऊंगी। फिर चल, तो वो लत्ते हैं, वो तो घाल लीजिए अपने बैग में। हाँ, आ जा। घर के काम भी इतने हो ज्यां कि भाज भाज के करने पड़े हैं। बाकी काम तो छोड़ के जाने पड़ेंगे, मशीन तो शाम नै लगाऊंगी। और भाई वो आ जा ना तो उसनै कह जाऊंगा, रोटी बना राखी, खा जाएगी तू। पर वो भी बेरा ना कित चल्या जा, काम के टाइम पर आके ना। आ गया रे? के बात, जा आगे? अरे भाई, मैं तो तेरी बाट देखूं थी, और ऊं भी आज तो लेट हो रही हूँ मैं, निरा काम हो जा घर का। एक बार भाभी धोरै फोन कर लेना, आ जा तो। क्यों फोन करना है? अपना आप आ जाएगी, आओगी तो यो रास्ता रहा। अपना आप आने कौन सी बात होगी भाई? और मैं तो न्यू कहूँ तू जाके लिया। वही बात, ब्याह में तै आओगी, एक बैग थोड़ी ले आओगी, निरा सामान हो जाएगा, एकली ऊं भी दुखी हो जाएगी वा। मैं कोनी जा लेण खातर उसनै, ठीक सै, नखत सै, आपके घर की तेरी हवा भी सैमन उन पर गई सै। तो किसी बावली बावली बात करे है भाई, घर बसाण आले काम कर ले। घर बसाण आले काम उन्नै करे सै, जिसी बेइज्जती मेरी करी, उसी बेइज्जती उनकी नहीं करूंगा। बेइज्जती कोना करी भाई, तू ही जुलूस काढ के आया, तन्ने बड़ी भाज के आया है। तन्ने बड़ी मेर आई जा भाई उसकी। तो भाई मैं सही नै सही कहूंगी, गलत नै मैं गलत कहूंगी। ये मैं तेरी मेर ले लूं के? देख, मैं सीधी बात है, मेरी बाहण है तो मेरी मेर लेगी, दूसरे की मेर कोन ले। चल ठीक है, मैं तेरी मेर लूं हूँ और तेरी सारी बात मानूं हूँ। एक बार फोन करके कह दिए अक भाई कद आवेगी, और बाकी काम रह रहा होगा ना तो बीच में जा आओगी। नू है, मैं भी काम करके जाऊँ हूँ, लेट हो जाऊँ, रोज की रोज डांट खाण आले काम। मैं तो कहूँ कोन्या, ठीक सै, तू नौकरी करे है, मैं छोड़ दे नौकरी, मैं अपना आप कमाण लाग रहा। तो तन्ने पूरी जिंदगी होगी कमांदे अच्छा, कमांदे। तेरी कमाई तो पार पड़ जाएगी? पड़ जाएगी कमाई तो पार, है? मैं कमा के लेके आऊंगा, ढंग तै कमा के लेके आऊंगा। इब तो बस खाना पूर्ति करूँ सूं। हाँ, बेरा है, बेबे कमाण लाग रही, के कमाण की जरूरत है तन्ने ना? तू आए तो कहूँ हूँ, बस तै छोड़ देगी ना, फिर ढंग तै मैं कमा लूंगा आपे। पर वा लुगाई तो कोन माने, वा लुगाई का दिमाग खराब हो रहा है ना। भाई, लड़ाई तो करे ना, देख, मैं नहीं चाहती कि इस घर में कीड़ी का भी खुड़का हुआ है। काम करना है तो कर लिए, नहीं तो मैं अपना आप आके कर लूंगी। आ घणा सारा दिया कर मने, और रोटी बना के रसोई में धर राखी है, सब्जी धरी है फ्रिज में, और दही जमा राखी है, खा लिए, सो जाइए। जो तै मेरे लिए है ना उसकी, वा खराब माटी करेगी, एक दिन देख लिए। कितने खराब माटी कोना करे, दूसरा की कोन लेती मेर में, अपनी है। हाँ, अपनी, अपनी तो कोनी वा, वा डाकण दूसरा की सै। भाई, घर ने भी जाना जरूरी होवे। कल ना देख, मैं ब्याह करवा लेती, अर इब तने जरूरत पड़ती तो मैं कोनी आऊँ तेरे धोरे? आवार। फिर बस तो टाइम सिर, टाइम सिर आवार तै। तो टाइम सिर जा रही है, उसका भाई का ब्याह था भाई, शौक में थोड़ी जा रही है। ओ लिया, कई दिन हो गए, इब ती कोनी आई सा अगली महारानी, उठे बैठी है। बस तेरी के करन लाग रही है? कागज संभालू हूँ अपने। ये रिज्यूम भी काढ रही है, के करेगी इनका? नौकरी के फार्म कोनी भरने। और फिर दूसरी बात, मैं नू सोच रही हूँ, आपका नहीं ज्वाइन कर ल्यूं किते, इसी नौकरी मिल जा मन्ने। अक मेरी गेल्या चली जा, गेल्या आ जा। दिक्कत परेशानी ना बने ज्यादा ना। समझ तो गए बिना कहे ही। रहण दे, कोई जरूरत ना है। ले। क्यों? क्यों रहण दूं? मेरी कोई जिंदगी कोनी? अरे जिंदगी है, पर करेगी के? मैं लाग तो रहा। फिर तू लाग रहा तो अपनी जगह लाग रहा है, मैं लागूंगी मेरी जगह लागूंगी। बढ़िया है, घर में दो दो तनखाह आवेंगी, बढ़िया कमाई होवेगी, बरकत होवेगी। ना है इतनी कमाई की जरूरत। मन्ने सै, और मैं फार्म भरूंगी और नौकरी लागूंगी। अरे फिर कोई रीजन भी तो होना चाहिए। तेरा जी कोन लगता है घर में? कोनी लागता, नू समझ लो बस। नू कहा करे, जो आदमी उल्टा बोले ना, उसकी गैल उल्टा ही चालना चाहिए, जब समझ में आओ उसकी बात है। चार लोग के कहेंगे, अक संजय की बहू नौकरी करती हांडै है, अरे क्यों म्हारी बेइज्जती करवाण लाग रही है? चार लोग बोरी गेर के कोनी जावे, ना खाण ने टूक देवे। जब सरकार मेरे तो इतनी तनख्वाह दे है कि म्हारा गुजारा बढ़िया तरीके तै चाल सके है। तो वाए सरकार मन्ने भी तनख्वाह दे देगी, फिर के दिक्कत हो जाएगी? अरे न्यू तू तो इसी बात कर रही है कि आज फार्म भर दिया, तड़के ज्वाइनिंग हो जाएगी। यार, टाइम लगेगा इन कामां में। हाँ, तो मैं तैयारी करूंगी ना, मैं मेहनत करूंगी, और मेहनत का फल हमेशा मिला करे। तू घर का ही काम कर ले, या ही मेहनत है तेरी, इस समय शान हो जाए हमारे ऊपर। मैं घर का काम भी करूंगी और नौकरी भी करूंगी। मानना कोनी? ना मानू। कदे मान जा। एक बार कह दी जब, ए तेरा बोलो हो जाना तो मैं नाट जाऊंगी, दूसरी बार पूछोगे तो। यार, तू पहले तो न्यू कहा करती कि संजय, तू ज्यूकर राखेगा मैं न्यू रह लूंगी, तेरे साथ जीऊंगी, तेरे साथ मरूंगी, तेरे फैसले तै कदे बाहर कोनी जाऊं। और इब तू ब्याह होंदे बदल गई यार, न्यू थोड़ी होया करे। मैं बदली कोना, मेरी भी अपनी जिंदगी है, मैं मेरे फैसले ले सकूं हूँ। तो और उनमें साथ देना तेरा फर्ज बने है। तो सात फेरे तन्ने ले रखे हैं, मन्ने भी ले रखे हैं, तो तेरा भी फर्ज बने है। अगर मैं निभाण लाग रही हूँ तो तू भी निभाओगा। तो गलत फैसले तू लेओगी, उसमें भी साथ दूं मैं? यो गलत सै? यार गलत है, जब म्हारे परिवार में तो आज तक एक भी लुगाई ना बाहर जाए, नौकरी ना करी है यार। तो कोनी करी होगी, आपां नई रीत चलावांगे, जमाना बदल रहा है, जमाना का अकॉर्डिंग चलो। यार जमाना तो कुएं में पड़ेगा, जमाने के लिए क्यों चल रहा है? तू अपने संस्कारां ने देख के, अपने परिवार ने देख के चाल ले ना। मन्ने एक बात बता, गैल सी मैं बीमार हुई, एक आदमी भी तेरा समाज में तो मेरे तै पूछण आया, अक तू ठीक सै कि ना, तन्ने कई चीज की जरूरत सै कि नहीं? कोई कोनी पूछण आया ना। आपने पूछी, आपने रुपये लगाए, आपने दिखाई, फिर क्यों सोचो समाज का बारा में? समाज अपना तो ही है, इस समाज में आप ही भी आवा हाँ, अपने जिसे ही लोग होवे हैं, बोल के पड़े रहेंगे। उनका काम सै ऊपर चढ़ता ने नीचे गिराना। अगर आप ही ऊपर चले जावांगे, ना सुनांगे, तो सबसे ऊपर पहुंच जावांगे। जब सुन ली, तो उड़ै ही धरती में लागे रवांगे। के फायदा इन चीजां का? देख, लुगाई का पहला धर्म हो है अपने पति ने खुश रखना और पति ने भगवान समझना, उसके परिवार की सेवा करना, परिवार ने जोड़े रखना, घर का काम करना। तो तू आड़े ही रह और सारे परिवार ने राजी रख। सारा परिवार दाऊं राजी है, बातां ने घुमाण की जरूरत तो सै कोनी। जो बात कहण लाग रही हूँ, उस पर ध्यान दो। यार ध्यान दे लिया, जब मैं तेरे तै कहण लाग रहा, म्हारे उसूलां के खिलाफ है यार या बात। मैं नौकरी करूंगी तो करूंगी, मन्ने कोई मतलब ना है किसी ते भी। और जब मैं नाटूं, फिर के करेगी? तो थम भी टाल कर दो नौकरी करण की, देखांगे फिर घर का खर्चा क्यूकर चलेगा। यार मेरे टाल करे तो के बात है? थारली बारी में समाज कोनी काउंट होवे? जब बिरबानियां की बात आवे, जब घणा काउंट होवे है के? यार मैं मर्द माणस हूँ, मन्ने तो करनी पड़ेगी। फिर मैं भी कर लूंगी। मैं भी लुगाई हूँ, दाऊं पढ़ी लिखी हूँ, सारी चीजां ज्ञान सै, सारी चीजां समझू हूँ। पहले भी तो एकली रहा करती, इब नौकरी तो करनी है, इब तो मेरी गेल्या परिवार भी है, पहले भी संभली हूँ, इब भी संभाल लूंगी। या बात मैं तेरे तै कहना चाहूँ, देख, ब्याह तै पहले मन्नै तेरे हर एक फैसले में तेरा साथ दिया, लेकिन यार, इब मेरी गेल्या परिवार भी है। साथ मेरा। तू कोनी मानना, नाश करके मानेगी यार। नाश करके मैं ही मानूंगी। ठीक सै, कर लिए जो कर तन्नै ठीक लाग्गै भाई। मन्नै तो लव मैरिज कर रखी तेरी गेल्या, तेरी हाँ में हाँ रखनी पड़ेगी, ना रखूंगा किस तै बताऊंगा। मैं किस तै बताऊंगी नू कह, तेरे कन तो बताण आले घणे हैं, तेरी बेबे रही, तेरा जीजा रहा, तेरी माँ रही। तेरे धोरै मैं रहा यार, मर गया के मैं? अच्छा ठीक सै, माथा खराब ना करे। मैं माथा खराब करूँ हूँ? के के चाहिए इनमें, नू तो बता दो मन्नै। माँ। हाँ भाई। के करण लाग रही हो? आपे कर ले वा। जुकर बहू कह है ना, तू न्यू कर ले। माँ, वो तो पागल है, उसमें घर का तो दिमाग सै ना, दूसरे की किसे की मानना है ना। पागल कोनी बेटा, ठीक कह है वो। के ठीक है? वा भी न्यू चाहवै है अक मेरी भी कोई सुणे, और तू ना सुणेगा, और कौन सुणेगा? और रही बात काम काज की, वो मैं करण लाग रही हूँ और करी जांगी, उनसे टूटे थोड़ी ना मेरे। तो माँ, जुणसे काम तू करे है ना, ये काम उसने करने चाहिए, हैं? अर मैं उस तै कहूँ हूँ अक तू माँ नै मत काम करण दिया कर, फिर भी एक जिद बांध रही है अक मैं घर के कामां खातर ना बणी। माँ का हाड़ भांगा हुआ है, न्यू बता, के घिस जाएगा मेरा काम करण तै? माँ, तू मेरी बात सुन। हर एक माँ बाप अपनी औलाद नै पढ़ावै है, लिखावै है, पालै है, पलोसै है अर ब्याहवै है, यो दिन देखण खातर अक भाई म्हारा काम तै पैंडा छूटै, बालक संभालेंगे। अर फेर वो बालक इसे आवै है अक उनके आगे आगे भी माँ बाप नै काम करणा पड़ै है। अरे माँ, या को राह लागै है बात? बेटा, कई बार घर बसाण खातर ना छोटी छोटी बात नजरअंदाज करनी पड़या करे। अर क्यों दिक्कत मानै है? तेरी माँ नै दिक्कत कोनी तै। जब होया करे, जब मैं तेरे आगे शिकायत करती हूँ, ये मैं था कि मैं ना कहती ना तन्नै। माँ, तू इन सारी सिचुएशनां में गेल कट रही है, तन्नै सारी बातां का अच्छी ढाला बेरा है। तू शिकायत चाह के भी कोनी कर सकती अपने बेटे आगे। तन्नै न्यू बेरा है कि भाई, यो इस तै इतना प्यार करे है, जै एक बात भी इस आगे कहेगी तो इनके मन ना पाट जा। माँ, मन्नै बेरा है सारी बातां का, लेकिन मन्नै भी बेरा अर तन्नै भी बेरा, उसनै तो कोनी बेरा। तो मन ना पाड़े ना मन, मैं भी ना चाहती अक थारे आपस में जूत बाज जाए। मैं न्यू चाहूँ हूँ, काम करो ना करो, कोई फर्क ना पड़ता, काम मैं कर लूंगी, पर वा जुकर राजी रहो ना बेटा, न्यू राख ले। देख, मन्नै बहुत मुश्किल तै ब्याह करया है अर तेरी मर्जी तै करया है। ना देखणा छोरी मैं भी देख दूँ है, मन्नै कितनी कितनी सोची है। अब मेरा बेटा जिस गेल्या खुश रहना चाहो ना, उस गेल्या रह लेगा। तो माँ, या नौकरी लागण की कह है, अर म्हारे घर में तो आज तक किसी ने नौकरी करी है क्या लुगाई ने? फिर के बात होगी, लुगाई नौकरी ना करती के? हैं? म्हारा घर में किसे ने ना करी, कोई सी पढ़ी लिखी आई है कोन्या, सारी न्यू आई है। अब खेतां का कर लो, घर का कर लो, कोई 10 पढ़ रही है, कोई 12 पढ़ रही है, ये भी इतना पढ़ लिख रही है, तो बेटा इसने करण दे नौकरी। बाहर जागी ना, बाहर जागी तो घर के माहौल का भी बेरा पटेगा। अक हाँ, मेरी सासू एकली लाग रही है, मन्नै काम करवा के जाना चाहिए, वा बेचारी दुखी हो जाएगी, या सारी बात सोचण लाग जाएगी। मौका तो दे। तू कह है ना, तो मैं कह दूंगा इस तै, माँ ठीक सै जा कर ले नौकरी, कोई दिक्कत आली बात कोनी। लेकिन तन्नै एक बात बताऊं माँ, जितने लाडां में तू इसनै राखै है ना, अर जितना दबाव तू मेरे पे बना रही है, अक जुकर या चाहवै न्यू कर दे बेटा, या सिर पर ना खेल जाए एक दिन। मैं न्यू कहूँ हूँ, अक चल मैं दबाव बना रही हूँ, वो दबाव भी तो थारी भलाई खातर बना रही हूँ। हाँ माँ, बेरा इस बात बस का। तो फिर क्यों जंग जोवै है? कोई बात ना, मना ले बहू ने, बहू घणी ना मिल्या करती। भाभी, आ गए? और घर में सारे ठीक ठाक है ना? के बात होगी? तू रोण लाग रही है? रोवै क्यों? के बात होगी? और के करूँ जीजी? हाँ, मन्नै बेरा है, घणे दिन रह आई ना घर ने, तो ये मौसी की याद आवैगी। कोई बात कोनी, फेर भेज दूंगी, तावली चली जाइए। बात मौसी की कोन्या। तो फिर के बात है? बात मेरे माड़े भागां की है, मेरे कर्म में बढ़िया कोन्या, मैं किसने दोष दे दूँ? अर आज तो मेरा मुंह इसा है, ना मैं थारा भाई ने कहने जोगी अर ना मेरे पीहरियां ने कहने जोगी। तू इसी बात क्यों करण लाग रही है? किसने के कह दिया? कुछ बताओगी? और क्यों है तेरे माड़े भाग? इतना बढ़िया तो तन्नै पीहर मिल रहा और इतना बढ़िया तन्नै सासरा मिल रहा। और वा ए बात, भगवान नै आच्छी सुण राखी, गोद भर राखी, अच्छा हंसता खेलता तेरे तै छोरा दे राख्या, और के चाहिए है बावली? जीजी। और नू बता, सार्थक नै क्यों ना ल्याई तू? जीजी, परिवार तो घणा ही अच्छा है, सासरा भी अच्छा है। फिर वो क्या करै ना कि जब घर में भाभी आ जाए ना, तो नणदां नै अपनी लिमिट नहीं भूलनी चाहिए। मैं दिखै वा लिमिट भूल गई थी। मैं उस घर नै आज भी अपना ही घर मान के रहूँ थी, पर मेरी भाभी नै चांदणा कर दिया। उसनै याद दिवा दी कि ब्याह पाछै मेरी के औकात है और के मेरी हैसियत है, और उस घर में मेरा कोई ठिकाणा कोनी। इसे मारी मैं उरा आ गई। और उरा आ तो गई, पर पैर काम्बे थे भीतर बड़तियां। पैर क्यों काम्बे हैं बावली? यो तेरा ही घर है, कोई बिराणा घर थोड़ी ना है। और रही उड़े की बात है, तो तन्नै ना देख के राजी है ना, तो आज के बाद में मैं तन्नै भेजूं भी कोना, कोई जरूरत ना है जाण की। आज के बाद मैं तन्नै भेजूं भी कोना उड़े। जीजी, उरे भी तो थारा भाई ना टिकण देता। अगर वो मेरी उठै नू बेइज्जती करके ना आता तो मैं उसे दिन आ जाऊँ, और मन्नै क्यां नै रुकणा था उठै। इब भाई की गलती कोना, गलती तो तेरी भाभी की है। इतना सब कुछ करे पाछै भी, हैं, वा इतना दुखी राखै सारा परिवार नै, उसे खातर करया था, उसका तो कोई परिवार थोड़ी ना था। और उससे घर में फेरे होए हैं, इसे वजह तै भाई रुस के आया था, ना कि कोई और बात थी। उसनै देखणा चाहिए ना, एक माँ बाप अपनी औलाद की खुशी खातर के ना करता। और मौसी नै सब कुछ करया है, फिर भी उसकी बातां पर ना रहवेगी तो कित रहवेगी वा? बात थारी ठीक सै जीजी, फिर हमनै म्हारा भाई की खुशी देखी थी, हमनै नू ना बेरा था अक भाभी है ना, करया होड़ा जिद्दे भूल जाएगी, पर उसनै साबित कर दिया कि कोई बात कोनी, वो उनका घर पीहर कोनी होंदा। तू किसी बावली बात करे है, पीहर ना तो सासरा तो है ना, सब कुछ आड़ै है, तन्नै क्यां चीज की जरूरत ना है अक फालतू है इस घर तै। चल, माड़ा मन करके बैठ गई। थारा भाई कड़ै है? अड़ै ही है घर नै। हाँ जी, आज तो वो ड्यूटी पर भी ना गया। मैं तो जाऊँ ही थी, इतना में तू आ गई। पालक गेरणी पड़ेगी इसमें, थोड़ा खाद ले आऊंगी माटी का। तू ना ए, सिर पकड़ ले बेटी साड़ी नै। क्यों? क्योंकि बहू है, गाल में तो जागी। फिर इस बात का तो मन्नै बेरा है, मैं बहू हूँ, पर हाँ। सिर पे कोनी ओढ़ूं, नुए गेर के जाऊंगी। तो तू उड़ै अपने ऑफिस में गेर लिए ना तळै, इब गाम में तो जागी। तो आड़े के दिक्कत हो रही है, न्यू बता दे ना। चालती नै रोक टोक करे, शर्म कोनी आती? तो मैं न्यू कहूँ तमन्ना, बहू बेटियां का अदब तै रहणा ठीक हो बेटी। इब तू गाल में तो जागी, तन्नै 70 देखेंगे, बहू है तू इस घर की। अच्छा, बहू हूँ, पर जब फेरे करवाओ थी, सारा ताम झाम करवाया, जब तो नू बोली तू मेरी बेटी है, इब बहू याद आगी तन्नै। बेटी मानी है, बणाई कोन्या। जो तन्नै बेटी बणा ल्यूंगी, तो फिर इस हिसाब तै तो संजय गेल्या तेरा और नेग हो जाएगा। तो बेटी, तेरी भलाई खातर कहूँ हूँ मैं, समझ गई? अर मन्नै कोई कसर ना छोड़ी प्यार प्रेम देण में। अरे बाळक क्यां का तिसाया हो रहा है लाड प्यार का, वो तन्नै सारा मिलण लाग रहा है, फिर तू नाजायज फायदा क्यों उठावै है? फायदा मैं ठाण लाग रही हूँ, तू ठाण लाग रही है? मैं तो तन्नै कदे गलत बोली ही कोन्या, मैं तो जितनी कही है प्यार तै कही है। तो मत कह्या कर, मेरे तै रोका टोकी ना करेगी तो सही रहेगी। अरे एकली जाण लाग रही, संजय जाए ना गा उड़ै, तन्नै बैठा ले जाएगा। मतलब आराम तै चली जा। इतनी कह दी जब भी तेरे समझ में ना आई, तन्नै मेरी ये साड़ी को पल्लू नुए राखूं जब दिक्कत है ना। रुक, ये भी तैयार हो के आऊं। सुणे, आए। भीत बिचाले ले आ जा भाई, ना नून के छोड़े, ना नून के। राम राम रिश्तेदार। राम राम, राम राम। कुकर याद आई आज? याद के आई, बस दुखी हो रहे हैं। दुखी हो रहा है? तम तो पूछते कोन्या। अरे, हमने कौन पूछा था भाई? हैं, सरकारी आदमी तै क्यां नै याद करेगा? तो फिर सरकारी आदमी आगे दुख नहीं होता के, न्यू बता दो ना, और थारे अपने होंगे, हम के बिराणे हैं। थारे के दुख हो गया? घर की घर में फेरे करवा सको, उस आदमी का दुख थोड़ी होया करे। ओहो, ले उन बातां की इब तै काली मान रहा, मैं पहले ही कहूँ था, तेरे तै पूछे बिना के काम करा था के हमने रिश्तेदार? चलो कोई बात नहीं, छोड़ उन गई बात, उन बातां ने क्यों ठाई है? मैं न्यू कहूँ, एक बात ना मन पे लेके नहीं बैठा करते, इब जो कहानी हो रही है, इसने सुलटवा लो एक बार। के कहानी होगी थारे? कहानी है कि मेरी बेबे ने लेके आ जाना तो। के हो गया, बता तो सही। होना, अरे सारे घर ने सिर पे ठा रही है या। अच्छा। हाँ, मेरी माँ तो भी उल्टी सुल्टी बोले है, नौकरी भी लाग गई, फिर भी बसण नहीं दे रही। मन्ने तो ऐसा लागे गलती कर दी इस गेल्या ब्याह करके। एक बार तम आ जाओ, समझा बुझा के देख लो, अगर काम चल तो ठीक सै। भाई, म्हारा समझाए के मानना सै, तेरी बहू सै, लव मैरिज तन्ने करी थी, हम तो नाटां थे, दाव दहेज भी दुआऊंगा, तन्ने सारा काम करवाऊंगा, पर तेरे भी न्यू थी, मनपसंद लेके आऊंगा, मनपसंद लेके आऊंगा, मनपसंद कर लिया या? रिश्तेदार, मन्नै इब सलाह की नी, साथ की जरूरत सै। मानू हूँ मेरे तै गलती होई है, पर इब न्यू मेरी गेल्या इतनी खोटी ना करो। ठीक सै, काट फोन, मैं तेरी भाण तै बात करूँ एक बार, मेरी बेबे तै ही पूछूंगा। आए जाइयो। अच्छा। हाँ, और जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी आ जाओ, हो सके तो आज आ जाओ तुम। ठीक सै, पूछ के बताऊँ मैं तन्नै। ठीक। ले, आ जाएंगे, देखे मैं राह लाग की बात। या तो खूब करी नै, के बताई सै। सुणे के? के हो गया? उरे क्यां तै बैठे हो? न्यू धेला में भी कोई बैठा करे के, सोण सामण का सोण करण लाग रहे। ना बैठे, तभी उठ ले। के हो गया? थारा घर ना रोला हो रहा सै। फिर? फिर कोन्या, तेरी माँ के लिए भी रोला कर रखा है, अर तेरे भाई के लिए रोला कर रखा है, तेरी भाभी ने, लाडली ने। किमे बात सै ना, वो साफ साफ बता दो, क्यों रोला हो रहा है, के बात सै, के मतलब होया? बातां नै घुमाण लाग रहे हो, टोन मारण लाग रहे हो, आदत कोन सुधरे थारी। भाई, ये बात मारण तो रहण दे, और जो बात होई ना, वा बात बता दे। बात इसी सुनीता, इसका भाई का फोन आया है, न्यू कह घर ना आ जाओ इब्बे, अर सुलझवा दे सौदा, म्हारा घर ना रोला हो रहा है घणा तगड़ा। अच्छा, उस दिन तो न्यू कदे म्हारी ने धक्के मार के घर तै काढ दी, सुहावे में ना थी, अर इब घर ना आ जाओ, रोला सुलझाण ती। मन्नै वो डर लगा था, उस तै कही थी, मैं तेरी अरेंज मैरिज करवाऊं था, वो कर लिया तो ठीक रहा। बात है कि एक बात सै, मैं तो जाऊं कोनी, ठीक सै, थमने जाणा है तो थम जाओ। देख स्याणी, तेरा घर सै, म्हारे तै पहला वो तेरा घर सै, उन्नै तैं संभालेगी, तेरी माँ नै तैं कहेगी, हैं? के बात सै, के बात ना। मन्नै बेरा उठै कौन किसा अर कितना पाणी में है। तो वो कोनी भाभी, एक बार चाल के देख ले, हम चाल पड़ांगे तेरे घर। हाँ। के बेरा के रोला आ रहा, किस बात पर हो रहा है, जाके पूछ तो लेंगे कम से कम। उस छोरे का फोन आया है, रोणी आ रहा था बूंदी ढाल। हाँ, बिना बुलाए थोड़ी जावां, अगले ने बुलाया है, फोन करे हैं तो चाल पड़ांगे। तो जाओ फिर, जो जो बुलाया वो जाओ, मैं ना जाऊं। तो तैं मन्ने बार बार अपनी बेइज्जती ना करवाणी। देख स्याणी, तैं तो फोन राखदी कोन्या, फोन राखूं सूं मैं, के बेबे राखै, म्हारे धोरे करेंगे फोन। हाँ, तो जाओ फिर थम दोनों, जीजी मैं ना जाऊं, मन्ने थारे तै उस दिन सारी बात बता दी। कोई किमे कोना कहवै, हम दोनों न्यू ही ना जाते। तेरे गैल ही चालांगे, तू तैयार हो ले, तैयार होणा तो। मैं ना जाऊं। मैं जाके ना प्लाट में काम लागूं, थम जाओ। आ जा, जाके मना ले ने, ठीक सै ना? फिर या पिटेगी बिन काम, पिटने वाला काम करे बिन काम ने या। दिमाग खराब करे। ठीक सै, गाड़ी काढ दूं मैं भी, लेके चला जाए। हो रहा सै। तमन्ना, तन्ने भी किस गेल ब्याह करया है? वो सारी हाण सर पे वो तौलिया सा को बेरा ना के उसका मंडासा मारे राखे सै, अर न्यूए डांगरां में डांगर होया रहे है। अरे यार, बस के बताऊंगी मैं, छोड़ दे ना इन बातां ने, कोई फायदा तो सै कोनी इन बातां का। और के यार, इब के कहूँ मैं तन्ने, न्यू ए कहूंगी, छोड़ इन बातां ने, किमे फायदा तो सै कोनी। तो फिर भी बताओ, तू किसी अर वो कड़े यार, मैं ठीक सै चले। ठीक है तमन्ना, है? पहुंच आराम ते। हाँ, हाँ। आ जाओ जी। के हो गया? हाँ। माँ, न्यू बणी कुकर, के बात सै यार? के बणा थी बेटा? भतेरी समझाई, मन्ने तो कसर छोड़ी कोन्या, इब अगली मान के राजी कोन्या। सारे बाजे बजा के देख लिए मन्ने तो। के हो गया फिर? क्यूकर चली जाऊं? वहाँ आगे दिखे। ये बात होगी। बात? इससे पूछ लो रिश्तेदार। बेरा ना मुंह सुजा रखा है, मेरे तो समझ में ही ना आ रही। यो पहरावा कैसा है? माँ। यो तो ऑफिस में जाणा पड़े है ना, ज्यां तै पहरे हैं। ऑफिस में तेरे यार बाट देखे हैं के? बकवास करण लाग रही। मैं ना, सही तो बोलो। पाछले एक हफ्ते ते देखण लाग रहा हूँ, न्यारे न्यारे छोड़ण आवे है। एक दिन तो लंबे लंबे लटूर आला आ रहा था, आज यो चश्मे आला के सांगत रहा। फिर छोड़ण आवे है तो के बात होगी? ऑफिस में सिर्फ एक आदमी काम करे, 70 आदमी काम करे, कोई भी छोड़ण आ जाए, कोई बात हुई माँ? पहले मन्ने तेरे पर शक था, पर यकीन में बदल गया। तू अपनी हरकत तै बाज कोनी आवे। अरे ब्याह तै पहले समझाण लग गया था तन्ने, अक तू मन्ना किसे तै बात करया कर, जब तक मखा कोई बात ना रहे, फेसबुक पर कर ले है, पर ईब हद पार करती आवे तू। मेरे तै बंद के ना रहा जा, मैं खुली रहोड़ी और खुली ही रहूंगी, ठीक है? तो खुलण का मतलब के हो है? इसने तो उल्टे कर्म ना करे, तू बर्दाश्त कर लेगी और रोज नहीं। तो मन्ने कौन सा यार बना लिए, उल्टे कर्म कर दिए? दोस्त तो दोस्त होवे, दोस्त है मेरे। अरे ब्याह पाछे किसे दोस्त? क्यों, क्या हो रहा है? भाई ना। समझ होया कर आदमी में, आ थारे में समझ कोनी दिखे। आ बेशरम वाले काम करा के। रहण दे जीजा। तौलिया दे दे इसने, ढक दे सिर पर। अरे तन्ने एक बात बताऊं, हम तन्ने रोक टोक है ना, इसमें तेरी भी भलाई है और म्हारी भी भलाई है और इस घर की इज्जत है। जिन बागां के माली नहीं होते ना, वो बाग उजड़ जाया करें। उजड़ जाण दो। तो चाहो के हो? मैं चाहूँ नू हूँ, ज्यूकर मैं पहले रहा करती, नू ए रहूंगी। जे राखो तो ठीक, कोनी राखे, टाल है, म्हारे बस की कोनी। राजी कोनी, बेशक तो तलाक दे दे। अरे तू बहू घाट लोग फालतू लागे म्हारा। घणी बोलण की जरूरत ना है, जितना बोल रहे हैं ना, सारे बोल निकल जाएंगे जब जेल में चाकी पिसेगा। करूँ फोन, बुलाऊं पुलिस? एकला एकला ना, सारा खानदान ने। हटिए माइक पे। रहण दे। मैंने को सो हाथ मेरे भी से, मैं भी मार पागल है तू। दूर हो जा माँ। ओए। आज तोड़ा होगा। संजय, क्या तोड़ा होगा? रिश्तेदार, मैं करूँ उल्टे काम? यो काम तो मैंने बहुत पहले कर देना चाहिए था। इसकी हर एक बात मानी, हर एक कुछ सह्या इसका, लेकिन या अपनी हद पार करती गई। क्या कहती फद्दू मान की सब ते कुण बेना, अरे धमकी दे के दिखावा है। अरे मैं ना डरता। लव मैरिज लोग न्यू करे हैं, अक उनने सुकून मिले, उसका जीवन आराम तै चले, नहीं तो म्हारा जीवन नरक बना दिया बेहूदी। मेरी बात सुन ले। सुना। इब देखिए, एक एक ने जेल में नहीं घलवा दूं, तो मेरा भी नाम तमन्ना नहीं। तू तोप चलवा लिए हमारे ऊपर, है? तोप चलवा लिए, हैं? अरे कैरेक्टरलेस है तू, बकवास कर रही। अरे तू है कैरेक्टरलेस। मैं हूँ। हाँ। मैं क्या मैं हूँ? तो मैं क्या मैं हूँ? किसकी गैल पकड़ा था ना? मन्ने कौन सी छोड़ना है? यो बारने कह रहा था मोटरसाइकिल पे। हाथ जुड़वा ले। तो अपना लाल ने रोका ना, मन्ने कहने लाग रही। मेरे लाल ने पूरी कोशिश करी है तू रखने की, इब तेरे मन में कोना ना रहने की, तो तू जो करे ना वो कर लिए, हम भी तैयार हाँ। तलाक के कागज घरां पूज जाएंगे। बस ठीक से। उस टाइम ना मत भूला। अक ब्याह तै पहले न्यू कहा करती, "संजय तेरे बिना रोटी भी अच्छी कोनी लागती, संजय तू मेरी जान है।" अरे जान ना तू आज कती मार के चाल पड़ी। अरे इब तलाक अच्छे लागण लाग गए। अब मर जा डूब के किते बेईमान जान की। असली हो ना, अपनी शक्ल मत दिखाइए मन्ने। कोनी दिखावा शक्ल, जो शक्ल दिखानी होती ना, इज्जत तै रहवे, इज्जत तै निभावे। क्या ना सुनावा है, गई वा। माँ, कोई फायदा कोनी। तेरी गलती हो रही है। अरे भाई, तलाक ले है ना, तो तलाक ले ले, कोई दिक्कत कोनी। इस डाले की दांद कट जाए ना, तो अच्छी होया करे। इब ना फिर से दगी। माँ, मन्ने के कसर छोड़ी तेरी? माँ, तू कहा करती ना, अक बेटा रे, इसने राजी राख। माँ, मन्ने तेरी भी बात मानी, उसकी भी मानी। इब मैं क्या करूँ, न्यू बता दे ना तू। इब तो एक बात से बेटा, सब्र कर लेगा ना और भूल जाएगा, तो ही फायदा है। और इसी लुगाई किसे की ढूंढ ना बसाया करती। चलो भीतर ने, हो लो, तो फायदा कोनी। के भीतर ने जीजा, तू तो समझदार था, तेरे तो मैंने कह में कही, अरे मखा तू मेरा जीजा है, मेरी बेबे का लोग है रे, तू तो कम से कम समझा बात ने, लेकिन तू भी बोला ना ठीक से कर ले, इब तो मैंने ब्याह भी कर लिया, ये पछतान लाग रहा हूँ, ये भांडे सा टोपी पहरे तू भी। मुन्नर में तक की गल। ए छोरी, माइक ले रही है, माइक ले रही है। गाइस, दोबारा। तो गाइस, इसा इसा लोग जिंदगी में आ तो जावे, पर सुसरा का खानदान का सबका एक आग लागे, सुसरा बर्बाद हो जाए, किमी कोनी बचाउन दो रे। एक गरीब की, एक छोरी की बद्दुआ है इसा लोगां ताई। ये छोरे की बताओ, छोरी की बताओ, हमें तो बता भला तू। ले माइक दे जा। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक से के? कदे देखण देखण में रह ल्यो।